जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आपके अपन यूट्यूब चैनल नीलिमा साहू सीजी मा। आज मैं हा लेके आए हौं छत्तीसगढ़ के फेमस खेड़हा आलू के साग, जो खाए मा बहुत ही स्वादिष्ट लगथे। खेड़हा के पत्ता से खेड़हा भाजी भी बनाए जाथे, लेकिन आज मैं बनात हौं खेड़हा आलू के साग। तो सबसे पहिली खेड़हा के पत्ता ला तोड़ के अलग कर ले हौं। ओकर बाद खेड़हा ला धो के लंबा लंबा टुकड़ा मा काट ले हौं। संगे मा दू ठन आलू ला घलोक छील के रख ले हौं। खेड़हा आलू के साग बनाए बर एकरा मैं ले ले हौं चार ठो टमाटर, एक ठो प्याज, दो ठो मिर्चा, थोड़ा सा लहसुन, सबो ला मैं ह धो के रख ले हौं। कढ़ाई ला रख दे हौं गरम करे के लिए। जैसे ही कढ़ाई ह गरम होइसे, एमे डाल दूँ जरूरत के हिसाब से तेल। तो तेल ह गरम हो गे, अब डाल दूँ आधा छोटी चम्मच सरसों, आधा छोटी चम्मच जीरा, लहसुन, मिर्चा अउ प्याज, सबो फोरन ला हल्का लाल के होत ले भूंज लूँ। एकरा फोरन ह भुंजा गे हावे, अब डाल दूँ खेड़हा अउ आलू, संगे म दोनों ला डाल के भूंज लूँ। खेड़हा से बने अलग-अलग किसम के साग तो आप मन ह जरूर खाए होहू, लेकिन एक बार मोर तरीका से खेड़हा आलू के साग ला बना के खाहू, जरूर से आप मन ला पसंद आही खेड़हा आलू के साग ह। एकरा खेड़हा अउ आलू ह बढ़िया से भुंजा गे हावे। अब डाल दूँ टमाटर, अउ टमाटर ला डाले के बाद डाल दूँ स्वाद अनुसार नमक। सबो ला बढ़िया से मिक्स कर लूँ, टमाटर के गलत ले अउ पका लूँ, यानी कि अउ भूंज लूँ। तो एकरा टमाटर ह बढ़िया से भुंजा गे हावे। अब डाल दूँ आधा छोटी चम्मच हल्दी, मिर्चा, धनिया पाउडर अउ सबो ला बढ़िया से मिक्स कर लूँ अउ 5 मिनट ढक्कन ढाँक के अउ भूंज लूँ। सब्जी ला भूंजत 5 मिनट हो गे हावे। अब सब्जी ला रसा वाले बनाए के लिए एकरा डाल दूँ आधा गिलास पानी अउ पानी ला डाले के बाद ढक्कन ला ढाँक दूँ अउ एला अच्छा से डबका लूँ। तो हे ना संगवारी हो, खेड़हा आलू के साग ला बनाना आसान। हमर छत्तीसगढ़ के स्वाद अउ व्यंजन ला कोना कोना तक ले जाए के लिए ज़्यादा से ज़्यादा वीडियो ला शेयर करो अउ चैनल ला सब्सक्राइब करो। तो कतिक मस्त खेड़हा आलू के साग ह बन गे हावे। उम्मीद हे आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही, तो जल्दी से जाके खेड़हा आलू के साग ला बनाओ, खाओ अउ अपन अनुभव ला मोर साथ शेयर करो।